हम अले यो यहाँ पर अति चिड़िया खाना घूमे ले रौरे मन देखा काहे कि हमार भाई अति प्रिंसवा भी अले हन और यहाँ देखा अभिषेक भैया भी अले हो और ई भी अले हो। हाँ तो बोल प्रिंस भाई का कैसन लागलो, मजा लागलो कि नहीं? हाँ बहुत मजा आलो यहाँ घूम के, सात पार्क घूम लियो, बाघ देख लियो, हाथी देख लियो, शेर देख लियो, सब देख लियो। हाँ बहुत अच्छा लागलो। हाँ। प्राइज हो इंटर गेट में 60 रुपया, बाकी सब फ्री, इधर सांप देख लियो, सब फ्री देख लियो। हाँ तो मजा लागलो न बहुत? बहुत मजा लागलो। तो आप आदमी सबके बोलो आवा तो इन घूमे ले। हाँ तो प्रिंस भैया मन बोला था कि तुहिनो अगर दोस्त था तो आवा, कपल है या जैनी मर्द सब है तो आई सकला घूमे में, बड़ी मजा लगता हो, समझ रहे हो। तो अगर वीडियो बढ़िया लागत हो तो प्रिंस भैया का सपोर्ट करबा। हाँ और फॉलो भी जरूर करबा और कमेंट जरूर करे खाई कि कैसे जइबोन या कने से मतलब टिकट कटावा हन अगर नहीं जाने से पहले।